तो कैसे नहा तुनिवन तुनी कर फिर से और एक बार स्वागत करन मोर channel lol blog में। तो मैं आज एक जगह में जाए वाला हो कि जी जगह है के मोके भी पता ना के। तू समझा? हाँ नहीं तू समझा नहीं। तो वीडियो बहुत मस्ती हो गया है, तुनी बनल रहा वीडियो में बहुत मजा आएगा तुनी के। तो चला पहले हम जाइन। तो देखे स्वागत है मैं एखान निकल जाओ घर से और मोर दादू मोके लेके आई जे है। तो एखान हम दुई जन जाब। तो तूने वीडियो में बनल रहा और देखते रहा और मस्ती करते रहा। जंगल पुगे वाला ही तो मैं तूने के जंगल का नज़ारा मन के भी देखाबू कि हमारे यहाँ से बहुत प्रकार का जानवर मने कि हमारे जंगल यहाँ से देखे सकल हमारे जंगल स्टार्ट हो यहाँ से। ओ भाई मुके भी ऐसे घूमे कर बहुत शौक है लेकिन कोई मिलबे नहीं करन का करबा। लेकिन कोनो बात न खे, जब मिले हुई तब मिलबे करे, ओकर कोनो टेंशन न खे। Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we. तुनी देखे के था मैं एखन बाजार पुज जाओ। तो तुनी के एखन मैं नज़ारा मन के देखाऊ बहुत खतरनाक खतरनाक है। अगर हमार नज़ारा एक मौके ठाक के लाइन रे मौके नहीं बता रहे कौन जगह है के, लेकिन ईट है हमार गोईठा बाजार। क्या बोला तूने? नाम है सुन के कैसन लागल। चला तुम तुनी के आगे का नज़ारा मन के देखाबू। यहाँ फरकार एखन बाजार लगे स्टार्ट हुए के एखन खाली खाली है। एक छिन यहाँ 1 घंटा बाद देख पाए यहाँ बहुत ही भयंकर खतरनाक भीड़ उजल। ये देखा एकदम नदी के प्योर मछली है एकदम, देखो तो एकदम लोकल मछली के इठो एकदम मराते के साथ खत्म हो जाए। एक छिन नहीं लगी काकू का रखने आई है, एक के छिन में खत्म हो जाए 10-15 मिनट में। तुमने देखते रहो। एकदम 20 देख सकता है गोभी 20 रुपया करके। भैया गोभी को क्या बोलते हैं भैया? बोलता है क्या बोलते हैं? काबलिक। तो देखो था ये काबलिक कहेंगे का, एकदम ध्यान से देखा काबलिक ना दादा। 1 किलो नाइफ दो थे। देखो था एकदम। कहाँ से भैया आप? नक्सलबाड़ी से। तो देखो था दादा नक्सलबाड़ी करके हम कोबी ली ली दुई ठो। हमारी बाजार में बैंक साग मन भी मिलल जे यहाँ देसी देसी सब मिल जल नहीं बाबू का बैंक साग। देखो था बैंक साग मन सब मिले तुनी के जे लागी ओहे मिल जाई है हमारे बाजार में, लोकल बाजार के। भाई बैंक साग बेचे गए कैसे करके भाई? 10 रुपये भागा। तो देखो था ये सब बैंक साग के खेत में मिलल 10 रुपये भागा ही कर। तो तुनी के लागी होले मोर से कांटेक्ट कर ले, मैं तुनी के दिलवा दूँ बैंक साग, ऑनलाइन भिजवा दूँ पार्सल। तो तुनी देखे सको था हम बाइक में लॉटरी दुकान में लग जा। तुनी देखो था कोनो इकर सिस्टम मिलल, खाली बाइक खोलक तो दुकान चल रहा। समझ रहे हो आप? समझ रहे हो? मैं छोटे छोटे बहु मन के पाई जो यार हिने हिने तक हिने हिने नाम का नाम बता बेजुन जल्दी बताओ तोर का नाम? रोहित। रोहित ई बहु का नाम तक ये बहु का नाम रोहित है। तोर का नाम है बहु? हिने देख हिने छोटे बहु है का नाम है का बहु? रोहन। ऐसा কথা भाई मन के पाई जो छोटे छोटे बहु मन के। तो का करा बाजार में खाजा उजा खाबगे? हां खाजा खा के का खा ले? खाजा खा ले? खा ले बाबू, खाजा खा ले, खा ले का खाजा? जिलेबी खा ले। ओ जिलेबी टाटा कर दे, टाटा कर दे, बाय कर दे तुम जान, बाय कहाँ भैया? कैसे करके भैया दीजिए तो एक ठो चोकोबार। मैं चोकोबार खा के जो तो मोला सस्ता में दीबू कहते कैसे देखा था इतना प्यार से एकदम डायरेक्ट चीर के है देवेंद्र दादा मैंने देख। बहुत बढ़िया खाना में दिने दिन रही और ज़्यादा दिने दिन हो गया। 1 घंटा लेट आती तो देखता है यहाँ कैसे भीड़ होता। कल के हाथी मन भी आवेल वही चलते हमें ज़्यादा देर यहाँ रुके नहीं चाहिए। हमें यहाँ कॉफ़ी खजा एगो था दुनिया के दिखे कर बचपन कर याद आओ थी इना नेटा की। फोपी खाता ना। देखो था फोपी खाता है नानी। कत कर नानी इधर 5 रुपया में इतना बड़का मिलल तुनी। देखो था नानी के देखो एकदम बहुत किस्म कर खाजा मन रख दी है, पापड़ चना ने। ठीक है नानी गेलाम। एगो नानी भाका थे देखो था तुनी। ठीक नानी बाय कर दो, टाटा कर दो, टाटा कर दो, टाटा कर दो। मैं यहाँ से जात हो, मैं चटपटी खाए जो की का चटपटी ना सेटअप ठेला में अपन सेटअप है। कत कत करे काकू भागा था 10 टका 20 टका 10 रुपया 20 रुपया तुनी के जितना मर्जी उतना खाए सकल। वाला देगा मैं तुनी के काकू कर देसी जुगाड़ के दिखाऊं। मैं नहीं दिख रहो, बहुत ही खतरनाक लग के दिख के पीछे बढ़े देख सकता वैन और आगे बढ़े एकदम बाइक के जुड़ दिए वैन से। वेल डन, तालियां होनी चाहिए यार हमारे लिए। तो देख सकता है हमर जानता है भारत में हमर देसी जुगाड़ अगर काम ही नहीं रहल। काकू भेंट आपने बना छे ना की भेंट आपने बना छे बाइक से जुड़े। हां देखो ता काकू एकदम इंजीनियर के इंजीनियर when मन के जुड़ के बाइक से का बना दे। तो जानता है हमारे भारत में इंजीनियर का काम ही नहीं होल। तो देखला काकू कर बहुत ही खतरनाक जुगाड़ रहे। मैं तूने का और एक बार अच्छा से दिखाई देख चाहन तो इन्हें से भी घूम के दिखाई दन। मैं तूने के काकू कर जुगाड़ के बहुत ही खतरनाक बनाई दी है। अपन बाइक से ठेला भी बनाई दिए, when जुड़ दिए पीछे बटे। हमर भी हुई लग सब कुछ करेक्ट। तो हाथी मनावेल कह के हम इनके जल्दी निकले के पड़ी। कल कि हम इनके जंगल पार होके पड़ी। कहते जंगल में बहुत बगरा हाथी है। तो ठीक है।